उफ, राम रे। ले ताई। के है बेबे इसमें? हल्दी ताई इसमें। हल्दी सै? किसने मंगवाई बेबे? भाभी, चंपा ने मंगाई थी। कोई बात कोनी बेटी, तू जा। के है यो? दुकान पर तै हल्दी अर मेरे घर नै, शर्म तो कोनी आंदी होगी? फिर के बात होगी माँ, घर नै सिमट री थी। महीन्ने का सामान कट्ठा ल्याके धरूं हूँ, या हल्दी टेम तै पहले क्यूकर खत्म होगी, न्यू बता दे मन्ने। आज तो थप्पड़ मार दिया है माँ, आगे तै पहले बात पूछेगी, जे मेरा खोट होवे तो थप्पड़ मारेगी, न्यू नी। तन्ने या छोरी दुकान पे घाली, ओड़े के बेरा कौण कौण बैठे होंगे अर के सोची होगी, अक 10 रुपया की हल्दी अर फलाणा के घर में गई सै, कितनी नाक कटी होगी म्हारी। के बात भी माँ, के जुल्म कर दिया उसने? हल्दी तो ल्या के दी होगी, अर घर में चीज जरूरत हो तो ल्यावेगी। माँ, नाक कटण आली कौन सी बात सै? ये दुकानदार क्या खातर बैठे हैं? सामान बेचणे ती तो बैठे हैं, हैं? फालतू नहीं रीना। तो हांसी में तीन दुकान होया करती, कदे बख्तां पहली, अर जिद मेरा सुसरा उस दुकान पर तै चीज ल्याया करता, उन्हें दूसरी दुकान भी नहीं पलटी तो थी। माई, एक स्पेशल हल्दी खातर वो दुकान पर कौन जावे रे, नू बता। हल्दी खत्म होगी थी तो मेरा मुंह फूकणा था, हमने पड़ोसियां की छोरी घाली, शर्म ना आई? तो माँ, वा छोरी म्हारी नणद लागे है, पित्तसरे की छोरी सै। एक बात बता, बाळक थी ज्यां म्हारे वा भेज दी, इब हम जांदे के सुथरी लागां हैं दुकान पे? भिड़ा के मार दूंगी, जब देहली भी पार कर दी है तो। तो कित्ते कोन जांदे माँ, अर बेरा गलती तै इस पै वा खिंड गई थी। अर ये डरदी नै बेचारी नै बताई कोनी, खामखां तू राड़ करेगी। महीना होण में 5-7 दिन की कमी रह रही थी, वा डब्बे में घाल दे वा इस हल्दी नै, ना बेरा लागे। तन्ने छोटी ही बात में इतना बड़ा कलेश कर दिया। बेबे, क्यों बातां दाबण लाग रही है? जितनी दब के रहेगी नी, उतनी सिर पर खेलेगी या। मैं को फालतू ना बोल। ना, वो मेरा हाथ नहीं लगा देगी, ठीक सै नी? ना, क्या कर देगी? कर दूंगी, बीच में तो पाड़ दूंगी। मैं न्यू कहूं सूं, बीच में मन्ने पाड़। पाड़ूं क्यों कोनी, आ जा, आ, आ। इसको कौन देखदा के गाल में? ये कौन देखदा कोई? मैं न्यू इसने इसी समझा दूंगी, या कई दिन पड़ी पड़ी ससकाएगी। फलानी चीज कोन करनी, ढिकणी चीज कोन करनी, हर चीज में। ए माँ, तू क्यों समझाओगी? मैं क्या खातर हूँ? मैं बड्डी हूँ, मैं समझाऊंगी, तू जा। तेरे बस की बात ना है। ना सै बस की, माँ। इसके नट बोल्ट मन्ने खोलने पड़ेंगे। मैं तो न्यू ए मंगाऊंगी, पाड़ लिए पुंजड़। मैं इनको, डट जा। माँ, मैं समझा दूँ, जा तू। क्या है, मुंह लगता है बेफालतू में। ना बेबे, जमा नी सिर में दर्द कर दिया इस बूढ़ी ने। मंगा ली तो के जुल्म कर लिया, किमे खाण की चीज है के? डट जा, बड्डी सै इस घर की, और सासू नी दादी सै, चाबी ले रही है सब क्यां की। जे न्यारे पटक दिए ना, खाण के भी लाले पड़ जाएंगे। अरे एक बात बता, तन्ने टिंगरी भेजी, प्रदीप ने दे देवे, वो ल्याके दे देवे, आपे सिर भांडा फूट लेवे, माँ बेटा आपे लड़ लड़ा लेवे फिर। बेबे, टेम पर कदे वो घरां पावे भी है के? मन्ने तो नी सोच्या या छोरी ल्या के दे देगी, कड़े टकरेगी, फिर इसका नी सब दिन आगे छापा रहवे, आगे खड़ी पावे। छोड़ इब इन बातां ने, जो होणा था हो लिया, आगे ध्यान राखिए, ठीक सै? या राम कहानी थारी होवे है, पिसणा मेरा हो जाए बीच में। हाँ, तू तो डरे नी उस बुड्ढी तै, इतना बड़ा जाथर ले रही, गोडियां तले कोन दे सकदी। मैं इतनी छोटी हूँ, फिर भी उसका सामना करे जाऊं। सुनीता, हाँ। तेरे गेल्या रह के भाई नशा तो सारा सीख लिया। मेरे गेल्या रह के? और किसे ने सिखा रखे थे, मेरे तो खाना मांगे हो ये। या बीड़ी पीनी तन्ने सिखाई है? भाई के मैं टिकाऊंगा बीड़ी दे दे, तो मैं तो देऊंगा भाई। वाह बेटा वाह, बेटा एक और ला ले, दोनों बाबू बेटा बैठ के घूंट मारांगे आज तो। हैं बाबू, किसी बात करण ला रहा है? नशा के तो तेरा बेटा लोए धोरै कोनी। ला बाबू, तोड़ दी मन्ने तो। यो सुमित न्यू बोल्या, भाई साहब, चॉइस की देख बोल्या, अर सुट्टा मार के देखिए, एक नंबर का आनंद आओगा। भकावै था बाबू मन्ने यो। रे निकम्मा। बाबू किसी बात कर रहा? रे बाबू, मेरी बात सुन ले। मन्ने तू मांस प्याण खंदा था, वो मांस समाणा चढ़ ली है। बाबू, कोई बात कोनी, हाँ, अपणा हेज करा हूँ, आपे आ जाएंगे। अच्छा? हाँ। वो गल आ रहा उनका। और छोरा तू, तन्ने बिगाड़्या म्हारा छोरा। मेरे क्या तुम्हारा? ठीक है। संभाल ले तेरे ने। संभाल ले तेरे ने। क्या तरल्या हाड़ा इसने? मेरी की बहू सै, मैं लेके आऊंगा। आप आया है मेरे धोरै। राण दे। अरे गाम में भतेरे चट्ठे हैं, एक भी ढूंढ कोन छोड़ राख्या तमने। और बात सुन ले, आज तै पाछे इस छोरे का लोहा धोआ भी नहीं नजर आ जाएगा, काट दूंगा। ये आंगली मेरे ते दिखाने की जरूरत कोनी, तेरा छोरा ने संभाल ले जाके। डट जा तू, कि मैं घणा ना बोला। मैं बिक जे बोल बाला। डट जा, तन्ने तो पाछे देखूंगा, पहला मैं उन लिंगरा ने देख लूं। के देखेगा मेरा? सही फंस गया। आज तो कुटेगा। कुत्ता कड़ै लिकड़ गया बेरा नी, ओड़ै ही देखूंगा। चाल साइड दे ही। ओ टिंगर कड़ै गया? मन्नै को बेरा नै। तन्नै पट जेगा बेरा। वो आज सुमित कै गेल्यां घेर में बैठ के बीड़ी पीण लाग रह्या था, अर बीड़ी बीड़ी नहीं, मेरे ख्याल तै वो सारे नशे करण लाग रह्या है। संभाल ले उसनै, ना औलाद ना बगाड़ै। अच्छा, मैं संभाल ल्यूं, फिर तै क्यां तै एक हाथ का तुरा बांधेगा, माँ हांडै है। माँ पे पूत पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। अपनी औलाद नै पहली काबू में कर, मेरे ऊपर चालण की कोई जरूरत कोनी। मेरे में के कमी है रांडे? मन्नै कदे न्यारा कदे किमे पिया है कोनी। तो फिर मन्नै कही है उस तई अक भाई तू नशे पते करे, अक मन्नै पैसे दे दिए। ओखटी पे चलम कोनी, वो घर आए है, कड़ै बड़ रह्या है वो? मन्नै के बेरा बाबू, होगा उरे। ला। बाबू देख, बाबू देख, हाथापाई ना करिए, पहला इतना बतेरे मार लिए। ओखटी पी, जमा कती ताजी भरी है। एक किसने कही थी? किसने कही थी? बाबू। आज तू ओड़ै जाके बीड़ी पिए। बाबू देख, देख, गलती हो रही है मेरी, मेरी। बाबू देख, आज के बाद मैं उसकै धोरै भी नहीं पाऊंगा। और जिंदगी में पहली बार बीड़ी पीऊं था बाबू, उसे टाइम पर धामी आ गई। बेटा, गोली ना देवे, ये दिन म्हारे में को भी गए थे, हम भी तेरे दादा होरां नै न्यूए कहा करदे। आज तो बीड़ी की शिकायत मिली है बाबू, तड़कै ठेका में भी जागा, घर नै आके किलकी भी मारेगा। हाय माँ, तू म्हारे में कमी बताए जै, खुद कै जामेड़ा पे है तसल्ली तन्नै? बेटी, जै यो आड़ै आके अर दारू पी के किलकी मार देगा ना, इसके बोट्टे बोट्टे बना दूंगा। रहण दे बाबू, इब के कर दिया तन्नै? बीड़ी पीवै था यो। बेटी, ओड़ै तै इसका मर्दा ल्याया हूँ। देख ले, इब भी आड़ै भी होक्का पीण लाग रह्या है। हाँ बाबू, किसी बात करण ला रह्या है? जमा बिटोड़ा छेड़ण ला रह्या, के बात है? पीसे पासे में ले रखे होंगे मैं। तेरे तै न्यू कही थी ना, होक्का, बीड़ी, नशे तै तो बहुत घणा दूर रहना है। कै बै समझाऊं मैं? तो बाबू, ये तो दादा लाई है। के बात है? नौकरी कानी कोनी चालदा तू? भी घर बसा ल्यूं, नौकरी लाग ज्यूं, ये धंधे बड़े पकड़े तू। ये घर में एक के नौकरी बतेरी हो सै, भाई साहब लाग गिन रहा है। ले। भाई, भाई साहब तो तड़कै न्यारा हो जाएगा, अर वा नौकरी भी उसकै गेल जावैगी। तन्नै कोई ना देवै बांट के, तू काम करेगा तो ही पेट भरेगा तेरा। भाई, करड़ा काम हो गया म्हारा तो, बस ये खत्म कर दिया, मैं तो बाहर जाऊं। जा, बिक जा। अर ध्यान राखिए इसका आगे, ठीक सै? जै हुक्का बीड़ी पींदा पा जा तो मन्नै बता दिए। इतना टेम हाँ। कोनी माँ, मैं जिसकै गेल्यां गेल्यां हांडे जाऊं। तेरा छोरा है, कर काबू में। मैं न्यू कहूँ सूं, जितनी लुगाई नै बेरा पाटेगा ना, इतना माँ नै भेद नहीं पावेगा। फेर मन्नै तो बेरा है, बीड़ी हुक्का तो पीवै है यो। फिर तन्नै मेरा पी के आएगा जब बता दूंगी तमने। ला, बहू नै न्यू बेरा बीड़ी हुक्का पीवै है और बताई कोनी। फिर मैं के कर ल्यूं बाबू, तेरा जामेड़ा होगा। तो कर तो हम ही लेंगे, तू म्हारा मुंह तो फूकेगी एक बार। हाँ। ठीक सै तो बता दूंगी। बता दिया बस, सिर पर का पाणी जा लिया। एक बात बताऊं, इस छोरे पर नजर राख लिए, अर जब कित्ते भी पावै बैठा उस सुमित कै गेल्यां, मन्नै बता दिए। ठीक सै। इसका बकल तारूंगा। आ गया? आ गया, दिखदा कोनी तन्नै? ले तो फिर, वो सामान मंगाया था, दे दे मन्नै काढ के ना। वो कोनी याद रही मेरे यार। कोनी याद रही? फिर इस घर का राह क्यूकर याद रह गया? यो कोनी भूल्या तू? क्यों घर में बड़ दी है, कां कां शुरू कर दी? किमे चाह पाणी की तो पूछण तै गई, आप आली चीज की पड़ रही है। चाह पाणी नै के विदेश तै आया है तू? देश करै है 20-30 हजार की नौकरी, बण रह्या स्याणा। फिर तू कर ले ना जाके, बेरा पाट जा तन्नै भी। अरे, हम जो काम करां उसका तो कोई मोल भाव लगाता है कोनी, ना तो थारे तै घणे फालतू में पड़ां मैं। मतलब इब तम ही घर का काम करो हो तो उसके पीसे चाहिए तमने? तो मैं तो मांगती ए कोनी, तू कहे तू कर ले नै। मैं के काम ना करती, काम नै काम ना मानते तम, हैं? तो घर में ब्याही आ रही है तो काम तो करना पड़ेगा, रोना ना पड़ेगा यार। घर में मैं ब्याही आ रही हूँ तो मेरे कही होड़ बात याद क्यों नहीं रहंदी, मंगाया होड़ सामान आंदा क्यों नहीं टाइम पे? अरे 70 ढाल की टेंशन हो है यार। क्यां की टेंशन है? 24 घंटा फोनां पे लाग्या रह तू, हैं? फोनां पे बतलाए जा तू। मैं लुगाइयां गेल्यां बतलाऊं हूँ। के भरोसा है, बतलांदा भी हो, कुछ ना भरोसा मानदी मैं तेरा, ठीक देख, मेरे गेल्यां लड़न की जरूरत नहीं है बेफालतू में। मैं न्यू कहूँ, देख, सीधी पाधरी लुगाई आ रही है ना, तो आज के टाइम में तन्नै बेरा है, किसे किसे तो फैशन करे हैं, कितना कितना सामान आधे का तो मन्नै नाम का भी कोनी बेरा, सीधी पाधरी चीज मंगाऊं तो वे भी कोनी ल्या के देंदा मेरे ती। तू के फैशन करेगी? अपना ड्योढ़ तो देख ले पहला। मैं तो सूं ना जिसी बहुत घणी ठीक सूं, इज्जत बेइज्जती की मारी पड़ी हूँ इस घर में, ना तो कदे का लांडा ला जाऊं। अरे एक बात बता, ये जो से 10-20 हजार रुपये तू कमावै है, मेरा के सीर है इसमें? कदे ल्याया 10 रुपया की चीज तू? ल्याया क्या तो कोनी, परसों एक दर्जन केले ल्याया था रे। मेरे खातर ल्याया था? सबने गिटे थे वे, एक खाए ना। तो घर में जितने जने सैं ना, वे सारे खावेंगे, स्पेशल तेरे हाथ में ल्याके धर द्यूं के? हाँ, तो या तो बात कहूँ, मेरा तो सीर होया कोनी, ईब मंगवाया था अपना सामान तो, वो ल्याके दिया ए कोनी उन्ने, तो तू भूल गया। तो याद आवैगी जद आ ज्यागा। म्हारे घर में ये लक्षण कोनी अक थैली आवैंगी अर बहुआं के धोरै जांगी सीधी। तो खाण खातर थोड़ी मंगवाई थी मन्ने, ओढ़ण पहरण की चीज तो तू ही ल्याके देगा। कां कां ना करे लगे, बैग टेक दिए। हेलो। अच्छा आदमी है। मैं कहण लाग रही थी कि मैं मेरी अनसुणी करके नै फोन कान कै लाकर वो गया, वो गया। बाल में के मैंने के मैं तो काला है री ना। गेड़े की गैस ढूंढना है। मैं के गेड़ूंगी, तम आपे गेड़ द्योगे, जिस बल चाल रहे हो। के चाल रहे हो रे? अरे, मेरी ससुरी तू लुगाई सै, हैं? क्या खातर? और के माणस हूँ मैं? अरे तू बब्बू का धोरै खड़ी होके न्यू कह, मारो, मारो इसका, ये तड़कै दारू पी के आगा, एडवांस क्यां तै बोल रहा है? के मन्ने के गलत कह दिया? ठीक ए बात कही होगी। आज तू बीड़ी पीवै है, तड़कै महफिल में बैठ के दारू भी पीवैगा। न्यू तो बेरा नी के होगा कल नै, मेरा के बेरा है अक मैं जिंदा बच जाऊंगा। बिना ही तो मरोगे तम, इतना तो मन्ने बेरा है, माँ बेटा दोनों ही जाओगे। क्या कौन ही पे दूंगा मैं? क्या खातर? बता दी है, घणी एडवांस नहीं, मुष्टि ही जमा दिख रही है। मैं एडवांस कोनी, सारे लोग रुक्के मारण लाग गे। ठीक सै, तेरे लक्षण देख देख के। के लक्षण म्हारे? बढ़िया लक्षण म्हारे तो, ठीक ठाक काम चल रहा है। के ठीक चल रहा है? जड़ै बैठ के तू बीड़ी के सुट्टे मारै नी, आंदे जांदे सारे देखै, सारे गाम में चक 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 बात चालण लाग रही है इब। कोई बात कोनी, चालण दे, गाम म्हारा भूंडा पाड़ैगा, गाम पै हमने किमे ले खा राख्या सुसरियां पै। फेर क्यों बोला इतना? के घट गया तेरे दो चार थप्पड़ लाग गए तो? अच्छी बात है, तरक्की कर, तड़कै बोतल और ले आइए, और तेरे तै नी मन भरता नी तो मन्ने और दे दिए, मैं भी पी लूंगी बैठ के ना। तू तो पीवैगी के? क्यों? बिठा दूंगा। आपां दोनों पैग लगावांगे बढ़िया बढ़िया। आगे तो मेरा कोई मैटर हो ना, बीच में ना बोल जाइए। मैं तो बोलूंगी, तेरी लुगाई सूं, गलत रास्ता पे चालैगा तो भी टोकूंगी, सही रास्ता पे चालैगा तो भी पूछूंगी भी यो काम क्यों करे तू? ये बात हम कहते ना, जब मेरी मेर ले सकै ना, तो मेर लेने का काम कर सकै, विरोध में नहीं। गलत काम का आपां साथी ए कोनी, कदे सोचदा हो? देख्या नी, माँ बेटे सच्ची बात कहवै नी, उछल के पड़ेगे न्यू, बड़ा भलाई का काम करो जणो। या ताला तो ना खुलता। अरे रांडे, ताला तो जब खुलेगा ना, जब तू इसकी ताली ले रही होगी। मन्ने बेरा सै। अरे फिर छोटी ही है इसकी ताली, घरां न्यारी धरी रे पिंडी पे। फिर घरां क्यों आग लगाया करो ले जाके, आड़ै कोन धरी, जाओ उड़ै पे किते। आड़ै तो दो बै तो बांदर ठा लेगे, दो बै ताला तोड़ के दो बै बदल लिया। फिर इसका ताला लाने की जरूरत के सै? ताला तो भाई आंट में लगाणा पड़ रहा सै, पड़ोसियां के बालक उरै आके खेल रहे हैं, ओद खुला होगा तो मर जाएंगे इसमें घुस के। ये थारी बेफजूली बात सै माँ, ढक्कन ठा के घुस के मारेंगे इसमें। आजकल के बालक इतने कुचबाज सै, छाती में पग लगा ले सै, यो तो गे इसका कुआड़ सै, ठा देंगे न्यू। हमने कहा की बात सै, इधर नलका फिट करवा की यार, जब भी यो बंदोबस्त करवा लो। अच्छा, हमें तो करवा ले, 2 महीने हो गए लाट साहब है, हाँ। तनख्वाह कोन दी है तने, बिना पीसे आड़ै किम्मे कोन बणै म्हारे पे। सही कहण लाग रहा भाई, झूठे ना। मतलब के है, तम सारे मेरी तनख्वाह के भरोसे मुंह धो रहे हो, 1.5-2 लाख कमाऊं हूं मैं। भाई, तनख्वाह चाहे कितनी ए भी हो, तनख्वाह चाहे 8000 हो, फिर भी न्यू होगी, महीना वाले दिन भाई पिलसण आओगी, तनख्वाह आओगी। तो मेरे खर्चे कोनी के, हैं? हैं? बिना पीसे आड़ै म्हारे क्यों लग गए भी ये पाइप? हम तो म्हारे ताले मार लेंगे। एक बात बता दे बाबू, किमे खेती का भी आंदा होगा थोड़ा बहुत है, घर में एक और सै। खेत में नहीं आंदा भाई कुछ, कुएं की माटी अर कुएं का ही लाग जा सै। चार बार तो बाई करवा ली, के आवेगा भाई ओड़ै? नीत कोनी थारी, धक्का तो डंडा करवाना आ रहा है। स्याणा बनण की जरूरत कोनी, ठीक सै, बो के घर तक ही कोनी पहुंचे, इतना आ जाए राम, फिर हो जाए करंड, फिर बुआणी पड़ जाए, फिर बीज का लागे, खाद का लागे, अर बुआई का लागे। के बात भाई? आंख दे रखी होंगी राम ने, यो ऊपर ने मुंह उठा के भी देख लिया करो। बादल कर रहा हो तो जरूरी है बुआणी। किसने बेरा राम का, किस टाइम पर बरस जावे? मैं बताऊं बाबू, बेरा सारा हो है, फिर वाए बात सै, थारा नीत में खोट है, तमने डंडा करवाने का मतलब है। ना, ना, सारा किसने बेरा, किस तरह बेरा पाटे, न्यू बता मन्ने। फोन में बेरा पाटे है। अच्छा, काला अक्षर भैंस बरोबर, किसने बेरा पाटे है? हमने तो कोनी इतना। वो एक और रे यार है। जे इतना ही पढ़ रहा हुंदा बेटा, तो क्यों टोरड़े गेला टोरड़े होता वो? क्यों सांपां सिर फोड़दा सारी सारी रात? मेरा आगे ये गीत गाण की कोई जरूरत कोनी, मैं कोन धरूं थारा हाथ पर दबंदी भी। मेरे आले खर्चे पुग जाएंगे, वे बहुत सै। अच्छा, न्यू ए पढ़ाया, न्यू ए लिखाया है? तो देने जितने दे दिए, इब अरे उसके खर्चा कोनी। ले। कितने के दे दिए, न्यू बता दे। मेरी बात सुन ले माँ, मेरे ऊपर चिल्लाने की कोई जरूरत नहीं है। अपना देख लियो तम ही, आड़ै नलका लगवाओ, मोटर लगवाओ, आड़ै बालक पड़ो, हाथी पड़ो, मन्नै कोई मतलब नहीं है। बस ठीक सै, तन्नै तेरी पीठ झाड़ ली ना, तो आगे सोच भी लिया अपना, घर में तै भी किमे कोनी सै, इस तनख्वाह पे रही है फिर। देख ले। बात सुन ले रांडे। बोलो वो बासड़ी खोल। ठीक सै, खुड नहीं दूंगा जो करीब बोला यो छोरा नू, कदे आड़ै तड़के फिर मेरमा टूटे। मैं तो किसे की मेरमा डोग्या मां काढ दूंगा। बस, अरे ऐसे फिर ऐसे, तन्नै बैठ दूंगा रांडे, तन्नै। ना। के तो आंगली के डोगे बस। हाँ, तो मेरे भी तो तू ले है ना घणी। फालतू ना बोल तै काड़े, ठीक सै। तू ना ताली लिया तोली ही। ले, इन मारे फेंक फेंक की। प्रदीप। हाँ भाभी। हांसी जाओ ना तू। हाँ। ले किमे सामान की लिस्ट है, आंदे ओड़ा ना यो सामान ले आइए। ठीक सै। क्यां खातर बेबे? तेरे के आदमी कोनी, उसतै मंगवा ले, वो तो रोज ही शहर में जावे है। सुणदा तो कोनी मेरी, उससे तो दी थी पहले या लिस्ट, कौन लेके आया सामान है? जो तेरी वो ही नहीं सुणदा, तो इसतै किस तरियां मंगवा लेगी तू चीज? अरे यार, के जुल्म हो गया? घर में तो रहण लग रहे होगे, बाजार में मैं जाऊं हूँ, किसी चीज की जरूरत है, किसी ने मंगवाना है तो मैं ले आऊंगा। कल नै तन्नै के मंगवाना हो और जोण सा हांसी जांदा हो, उस पर तू मंगवा लिए। अगली नै सामान की पर्ची बना राखी है, अगले धणी पे मंगवाओ, वो सुणो या ना सुणो इसकी, वो इनका काम सै, अपना कोनी। अर तन्नै बीच में पड़ने की कोई जरूरत कोनी। तड़कै नै अगला घसड़ देणी कह देगा, मेरी लुगाई नै पाछे तै बहकावै सै यो। देख कितना बढ़िया दिमाग लगा रख्या सै। मैं दिमाग अच्छी ढाल लगा रही हूँ, अड़ोस पड़ोस में लोगां नै देख के नै, ठीक सै। एक बात बता, सीर में रहंदे होंगे। फिर? फिर के हो गया? जे यो सामान ल्या देगा तो के हो जाएगा, और वो लिया होगा तो के हो जाएगा? घर का सामान सारा बुड्ढी ल्यावै, तन्नै इसा के मंगवाणा है, उसे तो मंगवा ले। बेबे, माँ तो सामान परसों ले आई, अर इब एक महीना गोच री होगी, एक महीना तो पहले ई पर्ची नै पकड़ा कोनी, अर मन्नै सामान चाहिए है इब्बे। बेबे, तन्नै सामान चाहे आज चाहिए हो, चाहे तड़कै चाहिए हो, यो तो लिया के देवै कोनी। अर खड़्या खड़्या के देखण लाग रह्या है? जा, जोण सा काम है तन्नै कर गया। तू डट जा नी, ले दे भाभी, लिया मैं। घणी बकवास करण की जरूरत कोनी, जमा नाटण लाग रही, ऊपर तै ले आवेगा तू। थोड़ा काम हो गया भाई तो। अर बेबे, बुरा मानण की कोई बात कोनी, बेशक तन्नै बुरी लागदी हो मेरी बात, पर मैं ठीक कहूँ। जो भी सामान मंगाणा हो नी, तेरा आदमी तै मंगाया कर। न्यू तो है कोनी वो कई दिन में आवे, रोजे तो घरां कढण लाग रह्या, हांसी ड्यूटी है उसकी। बात ना चंपा, कह ही दिया करे, जब आदमी कहबे का ना हो ना, तो वा लुगाई बोली मारे दिया करे। तेरा तो तेरे कहबे का था, कंधे की साथ देख क्यूकर गया है, खें खें। मेरा मेरे कहबे का कोनी मड़ा हा। बेबे, फिर तू कहबे का कर ले नी, लुगाई का हाथ बात हो, आदमी नै आगे का चलाणा। हदवाड़ा सोच राख्या जमा। आग लाग रही तेरे पैरां के, देखिए क्या हाल करया है यो। फेर गेले तेरे भी धुप गए, माटी के हो रहे थे। मन्नै कोनी धोपणे, ठीक सै, तन्नै बण्या रह्यो पाणी। हाँ, हाँ, इन सुगला पैरां नै लेके घरां चढ़ जिए, पाछे पाछे पोछा मारे जांगे, झाड़ू काढे जांगे। अच्छा, मेरी पाड़ मेटण पर लाग रही है। घणे हाथ चल लगे तेरे बात बात पे। तन्नै तो मैं बताऊंगी। बहुत दिन हो गए तन्नै। बकवास खोपड़ी पे मारूं, खींच के। बोलिए, बोलिए। मैं चला दूंगी। सुनगी। अरे, डट जा बेहुदी। मैं क्या हो रहा, डट जा। या ना टिक रही। बेशरम है, मैंने सोचो बुड्ढी है, बुड्ढी है, जमा शर्म तार दी इतना है। मैं निगो पकड़ के ना गुद्दे नलकी इसमें दे दूंगी टंकी का। अच्छा, हाँ। तेरी माँ है, बताऊं तो ना मैं। डट जा एक बार, हाँ। तू भी कौन सी मानदी पे जमा? मेरी माँ से। ठीक है, डट जा मेरी, शर्मा ले किमे। या क्या बोली है? क्या बोली है या? अरे तेरी माँ, तू मेरी माँ से। कुहावेगी, कुहावेगी। जे बकवास करेगी तो। शर्म कर लो तुम भी। जमा शर्म कोन कर रहे? बाबू, रोज का तमाशा हो रहा है। एक तो सब दिन घर का काम करो, फिर इसकी मार खाऊं, क्या बात है? ले बहू, तेरा कसूर बता, किते न किते तू कसूर करी पाओगी। खड़ी खड़ी पाणी नै उतरा उतरा लाग रही करना, पाणी फ्री फंड का आवे है के? अरे यो के मोल का आवा था, बतेरी टूटी चाल है और भर लिए। पाणी तो मोल का कोनी आंदा, मोटर चालण लाग रही हो तो बिल आण लाग रहा है ना। फिर तू के जावे, नहाणा खाणा सब छोड़ दिया? आप तो छह छह बार नहावे से, और इसके बाप दादा के नाम से मैल में चिड़ चिड़ के मर गए। फिर तन्नै के शर्म लेणी है उनकी, हैं? तेरे के काम से? मैं इनको फालतू नहीं, चुप हो जियाड़े। देखा नहीं? डट जे, डांट ले सांगली नु कर रही। साची कंधी है, आंख में आंगली दे दी जना तो। म्हारा घर चाल रहे नहीं, कुकर चाल रहे हो, तेरे घर की बात देखनी। तो दोनों एक सार हो रही है। फ्री फंड का पाणी पा रहा था ना, है ना? हाँ, पा रहा है। न्यू है नहाऊंगी, न्यू है, तू बोल के दिखाइए। हाँ, उतरा बाप बोल रहा है ना। तू है कौन मानना? फालतू नहीं। ठीक है। बता दिया ले। ले, चंपा, बिक जाए ते बेबे। हाँ। समझा ले इस बुड्ढी ने, कदे कदे मार दूं गोडियां तले दे के। तू आजा, तेरी बुआ का हाथ लगा के देख, तने बेरा पाट, दिन में तारे दिखा दूं इस से। आओ के? आजा ने, आजा। डट जा। मन्ने 20 बार कह राखी है, तू मेरे बीच में ना आया करे। मन्ने या गोडड़ियां के तले दे ली ना, तो आप अकल ठिकाणा आ जाएगी इसकी। एक बात बताऊं, तू क्यों बुढ़ापा में हाड गोड्डे तुड़वावे है? अर बुढ़ापे के टूटे होड़े हाड गोड्डे कदे जुड़्या नहीं करे, अर मन्ने मुश्किल हो जाएगी फिर। कड़ा ठाई हांडूंगा तने। तो न्यू कर, या अपनी छत्र छाया मेरे सिर पर तो हटा ले, दिखा फिर मैं मरूंगी अक मैं जीऊंगी। चले जा उरे ते, चले जा। बात बताऊं, मैं तेरी मेर ले रहा हूँ, इतने बहू छोरा तन टकण दे रहे हैं, नहीं तो तेरे पंजे कोन लागण देंगे, आड़ा सोच लिए। मन को तू ना लिया कर मेर, ठीक है। और मन्ने छोड़ दे मेरा हाल पे। बस। छोड़ दे। ए कवाड़ बंद कर आइए रे। कोन्या करके आऊं, करवा ल्यो। कोई दिक्कत कोनी, तू उसके डॉक्यूमेंट तैयार रखिए बस, आके आगे वाला काम अपना आप देख लूंगा। कौन जाना? हाँ, हाँ। मेरे तो देखा किस बात। देखा। रुक जा, राय करूँ हूँ मैं। राय नहीं, मन्ने बेरा है, यो राय तो मन्ने देख के बनाया तने, कोई थी है? थी। बोल, तेरे धोरे के इलाज से? मैं तो ऐसा इलाज कर दूंगी, था अक थी ना सब कहना भूल जाएगा। तेरा बस का कुछ नहीं है, तेरा रह रही है बस पिटण की ढील। अर मेरे पे किते कसूत लाग जाएगा, फिर तू तेरी माँ आगे रोंदी हांडेगी, अक थारे बटेऊ ने नू कर दिया, नू मारे, वो कर दिया। मैं न्यू कहूँ, करण ने तो बेरा नहीं, मैं के कर सकूँ हूँ। शर्म तो डरू हूँ मैं, इज्जत तो डरू हूँ मैं। तू? हाँ। तू शर्म तो डर ना, तो मेरा नू राह कोनी रोक कर। मजबूरी है, राह रोक के तेरे ती सुनानी पड़े है, वो तो तेरे तो टाइम है कोनी। क्या तै? एक बात बता, इब 1 घंटा पहले मेरी जात तार ली कर क्या ने, हैं? मैं तन्ने नहीं बताऊंगी तो किसने बताऊंगी? वो प्रदीप बाहर जाओ था, मैं बोली, मैं कहा, सामान की पर्ची तू पकड़ ले और तू ल्या दिए। वा जात तारी है चंपा ने मेरी, जोन सी नहीं होंदी। बोली, मेरा लोग क्यों लेके आओगा? दे अपने खसम ने। पर तन्ने कही है कि उसती? तो तू लेके आया, तेरे ते नहीं कही थी मन्ने। मेरा तो काम ही ऐसा है, याद रहो भी ना भी रहो है। ये फोन क्यों कर याद रह जाता रे ठाणे? यो पेट भरना क्यों कर याद रह जाता रे? तो इन फोना तो ही पेट भरया जाए यो। बकवास ना करे, ठीक से। सारी हाण नू भी नहीं होया करता, काम, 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 फोन, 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 फोन। घर का नहीं भी देखना होया करे, घर बारण का नहीं भी देखना होया करे। क्यों मेरा सब्र तोड़न लाग रही है? आज तो तू एक बात बता दे, प्रदीप पर सामान मंगाओ थी, तड़का तू किसे पड़ोसी धोरे जाओगी, उस पर मंगवाओगी, वा लिस्ट लिया, देखूं मैं तै के सामान से उसमें। इब बड़ी तने वा लिस्ट देखण की कह दी, जब टाइम रहंदे वा लिस्ट लेकर ना सामान ल्या देवे, क्या खातर मन्ने किसे और के आड़े खाने पड़े? समझाऊं हूं तने मैं, घर बार कानी भी देख ले, ना सुनवाया कर दूसरे की बात। तन्ने तो अच्छा भला नू बेरा है, महंगाई कितनी बढ़ रही है, और मैं 2-2 रुपये बचाऊं हूँ, लेकिन नहीं, रांड नू गल्ला पड़ रही है, उन रुपया कुकर आग लगगी। कड़े है वा लक्ष्मी, हैं? तन्ने घर की लक्ष्मी की इज्जत कोन्या, बाहर की लक्ष्मी नू कोनी आया करती। लक्ष्मी कोनी, तू तो रावण हो रहा मेरे खातर है। हाँ, हो रहा है रावण। कोडे बे नू कही हो, अक ले भागवान, आज इस महीने में इतने बचे हैं, इन्हें संभाल कर ने धर दे। अक तन्ने किसी चीज की जरूरत हो तो तू लिया, ना तो कदे नू माणस ने पूछी हो, अक मेरे धोरे इतने बच गए, मैं यो कारोबार कर रहा हूँ, इस खाते में रुपये जमा करूँ, अपने बुरे टाइम में काम आओगे। कच्ची बतला के चले तू मेरे ते। लुगाई का हाथ में रुपये देना मतलब मूर्खता है। लुगाई रुपये हाथ में आन दिए, आज ओड़ा यो कर दिया, आज ओड़ा वो कर दिया, यो लिया, टाइम भी कोनी देंदा, रुपया ने छोड़, टाइम भी कोनी देंदा लुगाई ने। मेरे तो इतना टाइम कोनी, मैं तेरे का माथा मारे। आ गया नहीं पता, आ गया होगा ना? आ गया होगा। मेरे खातर तो के मैं भी ना रह रहा तेरे तो रही बे। एक कित रहगी, लिया पानी। के सुन्नी हो रही से, गेर पानी। न्यू ना मारया करा बेदड़े। हमने तो ओड ओड बड़ी हो रही से, न्यू सिखाना पड़ेगा। तो माँ फेर बार लेवा, एक बार यो छिटके दे देना इस पे, उड्डे ना गा यो धूल माटी। छिटके तो किते कच्चा हो ना, जिद ओड़ा पानी मार के जी बारी काढ्या करा। माटी तो नरी पड़ी है इस पे, देर इस पे ना गई। यो पानी क्या खातर मंगवाया से? यो चौतरा धोण खातर तो मंगवाया है ना। हाँ तो माँ, मेरा भी कहने का यो मतलब है कि पहले बुहारी काढ दूँ इसके ऊपर के, और फिर धो दूंगी। जिद एक बार में काम बनन लाग रहा है ना, तो दोबारा दोबारा बारी घिसानी जरूरी है बेबे? कोई बात ना माँ, मन तो जुकर कहोगी ना, न्यू ही कर दूंगी। कठपुतली हूँ ना थारे हाथा की। ला। पुतली? न्यू किस तरह बोली? पाछे ही करूंगी वो काम तो, पहले न्यू बता बोली किस तरह। तो के गलत बोली हूँ माँ? एक बात बता, तेरा बेटा है, वो मेरी गेल्या नहीं रहना चाहता, वो मन्ने पसंद नहीं करता। 24 घंटे फोना पर लाग्या रह है, न्यू बेरा नहीं किस गेल्या चक्कर चाल रहा है, किमे काम धंधे में बिजी हो रहा है, हैं? अच्छा, इतनी बड़ी बात होगी। अर तन्नै आज तईं बताणे जरूरी ना समझी। तो माँ, तन्नै कोन दिखदा वो घरां कितनी क बार रहवै है, कितना टाइम देवै है? बेबे, मन्नै के बेरा, मेरी तो पाँख सी पाटी रह सै। घर के जिम्मेवारी थोड़ी सै के, कदे यो खत्म हो गया, कदे यो ल्याणा सै, कदे घेर में भैंस संभालनी सै, कदे घर के काम सै, कदे होर कित तोड़े जाणा पड़ गया मन्नै तो। सामान तू ल्या के दे है ना, तो भीतरला काम मैं करूँ हूँ, के बनाणा है, के करणा है, बिजी मैं भी रहूँ हूँ, लेकिन फिर भी अपणे आदमी खातर न्यू सोचूँ हूँ, थोड़ा टाइम काढूँ, पर उसका तो भाव में कोनी रहती मैं। कोई बात कोनी बेटी, मैं समझाऊंगी उसनै। अर यो सै बेगोल सा, आधी हाण तो कानां तळै की मारी जा सै बातां नै यो। तेरे न्यू हो जा सै अक यो मेरी बात कोनी सुणता। हाँ तो माँ, ठीक हो जा है न्यू। एक बात बता, सारी हाण चंपा भी बात मार दे है, अक प्रदीप इस घर का छोटा है, इस पै तू सामान मंगवावै, इसनै तू किमे काम की कहवै है, उसका तो कोई फर्ज पूरे ना कर रहा वो, कोई रुपया ल्या के धरता ना, कोई जिम्मेवारी वो समझता ना, सब किमे भूल रहा है। बेटी, थोड़ी धीर धर, सारी जिम्मेवारी समझेगा वो। देख ले, फेर मैं कर लिए बात उसतै, जै न्यू कहंदा हो, मन्नै या इस घर में सुहांती ए कोन्या, तो मैं अपणा बैग ठा के अपणा घरां चली जांगी। घर तै जाए तो किसे के पूरे ना पटै बेटी, राजे महाराज सै ना, उनकी बेटियां के पूरे ना पटै, ठीक सै? चाहे बाप करोड़पति हो अर चाहे गरीब हो, ठीक सै, पार तो ठिकाणा ही पड़ेगी। तो आड़ै रह के बेहूदी तो क्यूकर होऊंगी माँ? मैं तेरे बाबू नै कहूंगी, 1 मिनट में लाइन पर ल्या देगा उसनै, ठीक सै? इतने चाल्या वो मर्जी, इतने तेरे बाप नै ना बेरा था। अर ले गेर दे पाणी, चौधरण धो दूं, उरकै मार दे। मन्नै तेरे तै न्यू कही थी, अक कटोड़ा सारे चिचड़ तोड़ दे, तन्नै एक भी कोन तोड़ राख्या, निकम्मा। बाबू, यो तन्नै पड़दा चढ़वाणा है, सुसरा बेच बाच देणे। अच्छा, तन्नै बेरा अर्जुन का है यो। अर्जुन का है यो, यो चलावैगा रे तीर। पंजाब चैंपियन में लाऊंगा इसनै। रहण दे बाबू चैंपियन में, यो कोन वहाँ चैंपियन में लाण आळा हो रे घर क्या नै, मेरा सुसरा सीधी टक्कर मारै है। यो तो थोड़ा हाँ मेरे में हांगा ज्यादा है, नहीं तो यो मन्नै जान तै मार दे। डट जा खाली तू, एक खात का कट्टा ठाण धड़ी तो तेरी जीभ लकड़ै है अर तू काटड़ां नै डाटैगा। 10 किल्ले खेती पाळ रह्या हूँ एकला ए, कोई यूरिया कट्टा कोन लेके जांदा, सारे मेरे सर पे हो जा हैं। जाण दे, जाण दे, मजदूर अर वहाँ दिहाड़ी लागे रहे बेचारे सारे दिन। के कहता बाबू? ल्यो। वा कुर्सी लिया। कुर्सी लिया। हाँ, बैठ जाएगा। और आड़ै धरती में बैठाऊं के इसनै? बड्डी मीटिंग है के? हाँ। के बात है बाबू? यो भाई, के चाल रहा है घर में, के सुणन लाग रहा हूँ मैं? घर में के चाल रहा है? के कर रहा है? मन्नै तो किमे कोन करया भाई। मेरा तो एक चिचड़ बांडा रे सुसरे हुआ टूटे कोन्या, उन खातर थप्पड़ लागण ला रहे और तो किमे कोन्या। भाई, वो पीछे पैसा का वो बढ़िया का के मैटर है, के मामला है वो? यो तो इनका घरेलू महकमा हो गया बाबू, मेरी जान बच गई, ईब निपट ले इसतै। तू भी बाबू कड़ै इन लुगाइयां के पचोळ में पड़ा है। लुगाइयां की घणी बात नहीं सुण्या करते, ये सर पर बैठेंगी फिर। बेटा, इन छोटी छोटी बातां तै बड़ी बात बण जाया करै, अर बड़ी बात बणे पाछै घर पाट जाया करै। तो बाबू, इब तू नू चाहवै है के मैं बहू के कहे में चालूं अर उसकी बात मानूं, तो काल नै मन्नै उल्हाणे मत दियो। मैं उसनै मोटरसाइकिल पर बिठा के घुमाऊं, शहर में घुमा के ल्याऊं, उसनै शॉपिंग करवाऊं, बाहर का खाणा खुआऊं। ना भाई, या बात तो कोन चालै। बस तो, अगली तो नू ए चाहवै है, उसका पल्लू का बंध की रहूं, जुक्कर कहवै है, नूना नूना गला गला हो ल्यूं। बाकी बाबू, एक बात तो है, लुगाई की मानण में दिक्कत के है? अच्छा, इस हिसाब में तो नाश हो जाएगा, दन तै पहले। अरे एक बात और बताऊं बेटा, तेरा पल्ला ला रखी हुआ, तेरा ब्याह यारी है, एक आधी बार उसके मन की भी राख दिया करे, बेना भी इस दिन में कोई बाहर घुमा ल्यावै। बाबू, या एक आधी बार, एक आधी बार करके है ना, रोज का काम हो जाएगा। देख ले बेटा, बाकी मैं तो या बात कहूँ हूँ, या बात घर तै बाहर नहीं जाणी चाहिए। बाबू, नू बात घर तै बाहर जावै ना, तो जाण दे। मन्नै मेरी नौकरी करणी है, अर नू देखणा है यो घर कुकर चालेगा। देख ले बेटा। देख ले बाबू। जुकर तेरी सलाह है। बाबू, वो कवर ल्याऊं? क्यों मैड मारा था, डोगे जू, हैं? के चाहवै है? मैं दुश्मन हो गए। दुश्मन हूँ। जा, कटड़े चिचड़ तोड़ ले। स्वाद तो न्यारा। हाँ, मैं करवाऊँ तन्नै स्वाद तो न्यारा। ठीक सै, बोल, खाली मेज पे। तेरी इतनी हिम्मत कुकर होई, मेरा मेज मूधा मार दिया। मेज मोधी मारनी कोनी, मन्नै मोधी तै भी मारनी पड़ेगी, जिद्दे यो घर ठीक रहेगा, ना बारह बाट करा कितने ढूंढ के। के कर दिया मन्नै? या मेज मेरे बाप नै दी थी, तेरे बाप नै कोन दे रखी, ठीक सै? मेरे बाप ताईं ना जावे, समझ गई? बड़े हाथ चल तेरे, घणे हाथ चल। के करण लाग रहे हो? क्यों घर का ऊटपटी लगा दिया तम? माँ, चोट लग जाएगी कोई से के। बोलिए, बोलिए, बोलिए। माँ। के सै? इसने कौन डांटती? माँ ने डांटते हैं जित्ते। तो उसने भी कहण लाग रही हूँ मैं तो। के कहण लाग रही है? के हाथापाई कर रहे हो घर में? के? ना देखी मेरी मेज, किस तरह मुत्ती मारी है? मैं इनको डट जा बस। मेरी बात सुन ले, मेरी मेज का एक भी पुर्जा टूट गया नी, उसे ढोल तो ना फोड़ूंगी। तू मन्ने तोड़ के दिखा, तू मन्ने तोड़ के दिखा। ओ बाबू! तोड़ के दिखा, तोड़ के दिखा मन्ने। के है? तोड़ के दिखा। बोल, ना बोल। तू मन्ने तोड़ेगी? तोड़ दे। तेरे बरगी कुतिया देखी हमने। तेरे बरगी घणी देखी है हमने। चुप हो जा, डांट दी इसने। डांटण ने तो डांट ले इसने। अरे तू डटेगी किमे जब बे? मैं तो डट रही हूँ, तेरे पे यो घर ना डट रहा, समझ गया? हाँ। ये आके पड़ लाग रही है। जड़ै लुगाई की चाले नी, उड़ै घर कोनी चाल्या करते, ठीक सै? बेबे, चलाण में तो तू भी कसर ना छोड़ रही। हाँ। हाँ। फिर न्यू बता, मैं इसकी मार खाए जाऊं? तो बात क्या थी? बात क्या थी? रोटी खाऊं थी बैठी, आंदे मुंह देख ले मेज ने किस तरह मुत्ता मारे। यो मेज क्यां तै मुत्ता मारे तने? मेज न्यू मारे है, घर में बटेऊ आ जाया करे ना, बटेऊ रोटी खाया करे मेज पे। लुगाइयां ने किसने बता रखी है? क्या बात है? मुंह पे लिख रखा है, लुगाई ना खाओ। मैं इनको फालतू नहीं, गली का स्यामी खाण लाग री थी, या तो शुक्र है मैं आगी। अब जब कोई बाहर का आदमी घर ने बड़ जा रो, के देखे रे? गाम का खाण ने कोनी दे के जावे, जिसकै नई कोठी तैयार होवे नी, वे डाइनिंग टेबल फलाणी धिगड़ी वे सारी बनवावे, सारे एक जियां बैठ के रोटी खावे, या तो एक मेज सै। ये सारी चोचले आड़ै कोन चाले, ठीक सै? मेरे घर में जिस तरह मैं खुआऊंगी ना, उसे तरह खाणा पड़ेगा। ठीक सै, तो या बात है नी, तो एक तलाक, मन्ने इस घर में रहणा ए कोनी। किस तरह चलाओ इस घर ने, ठीक सै? ओ, जा, जा। छोटी मोटी होंदी जांदी रह रे, ना रहण का कौन सा मतलब हो गया? क्या खातर है? यो देख ले रांडिया सा, खड़े खड़े देखण लाग रे, एक बारी भी बोल्या? देख। तो के बोलूं फिर? थारी जबान तो निचली टिकदी कोनी। हाँ, हाँ, बोलण जोगा है कोनी। क्यों? अबे इसकी तो मर आ रही है, माँ कानी बोले तो तू सुणा देगी, तेरे कानी बोले तो वा सुणा देगी, बता की कान जावे? मरण में तो म्हारी आगी बेबे। एक बात बता, जिंदगी मेरे गेले काटणी है कि इसके बुड्ढी गेले काटणी है? यार एक बात बताइयो, पूरा परिवार सै, पूरा परिवार जोड़ के ठीक है, तू तेरे परिवार गेले जुड़ के रहिए बस। पर माँ तेरी भी गलत बात थी। ए माई, कितनी देर होगी चुप थी ना? गलत बात थी कती, नू बता, समझाण के तरीके तै समझा दे ओए। यो मेज मुत्ता मारण की के जरूरत थी? तन्ने कोनी बेरा बेटी, मन्ने एक बात बताऊं? समझा के देख ली। ए, इब नहीं, राम तै रहियो, ठीक सै? इस मेज पे खाइए, चाहे धरती में बैठ के खाइए। तू चाल। ले, हो गया ना ढूंढ के बार बार। मैं देख रहा। फिर देख ले, ले। देख ले। हाँ, क्या नाम की? रांडे, यो सारा नाश तन्ने करया है। न्यू बता। और टिंगर है तू, ठीक है ना? तो या औलाद बड़की, ना या रांड बड़की। और नू बेरा नी बहुआं में के हो रहा है, बेरा कोन के बढ़ रहा है ढूंढ में। या बेहूदी रांड, या खावै थी तो खा लेण देंदी, फिर कह दे तू, तो बेबे तले बैठ के रोटी खा ले। तो इसने न्यू कोनी बेरा के, अक तेरी सासू के के तौर तरीके हैं, या फिर भी क्यों ऊपर लो बड़क होके चल रहा है? डांट ले तेरे तौर तरीके ने, उजाड़ दिया एक का तो ढूंढ, दूसरे का और उजाड़ेगी। तो बाबू, घर उजाड़न में कसर कित रह रही है? इस घर में कट्ठे जरूर रवां हां, पर आपस में किसे के विचारां का तालमेल नहीं बैठता, और उस घर का नाश होया ए करै।